मैं ट्विंकल आप सभी के सामने एक बार फिर से उपस्थित हूँ नई नई खबरों के साथ न्यूज़ मोमेंट की तरफ से, और स्वागत करती हूँ आपका न्यूज़ मोमेंट हिंदी में। तो बढ़ते हैं खबरों। शुक्रवार है 25 फरवरी, आसनसोल के इतिहास का सबसे खास दिन और यादगार दिन। यहाँ रविंद्र भवन के परिसर में शपथ ग्रहण समारोह है, जहाँ पर 106 में से तृणमूल के 91 और 7 भाजपा, 3 कांग्रेस, 3 निर्दलीय, 2 सीपीएम के साथ मौजूद रहे। क्या आप इसका मतलब जानते हैं? एक गंभीर वादा। कोई सच कहेगा या जो कोई उसने कहा है वो करेगा। वोट एक सीरियस शब्द है, खासकर जब कोई व्यक्ति भगवान के नाम का उपयोग करता है। यह एक समारोह है जिसमें आम जनता के अर्थ में राजनीतिक रूप से किसी भी असमानता के बिना आसनसोल नगर निगम क्षेत्रों की सेवा करने का आधिकारिक वादा करने की आवश्यकता होती है। आसनसोल नगर निगम के शपथ ग्रहण समारोह की अधिक जानकारी के लिए हमारे साथ बने। इंडियाज फर्स्ट स्कूटर, प्ले स्मार्ट प्ले एपिक, PSJ TVS आसनसोल। कॉन्टैक्ट नंबर 8695607709। Our toll free number are 18001233 वादा और शपथ के प्रति हर व्यक्ति का नजरिया अलग अलग होता है, लेकिन इसका शाब्दिक अर्थ है वादा है 2 व्यक्तियों के बीच एक लेन देन, जिसमें पहला व्यक्ति कार्य करता है, दूसरा व्यक्ति कुछ सेवा या उपहार प्रदान करने का भविष्य या उसके उपयोग के लिए सभी और यहाँ कुछ मूल्यवान समर्पित करता है। जबकि शपथ एक बयान या अनुबंध की सच्चाई को प्रमाणित करने के लिए एक भगवान, राजा या किसी अन्य व्यक्ति को एक गंभीर प्रतिज्ञा ही वादा है। आइए सुनते हैं कुछ लोगों को। दोनों पे बुनियाद है, सामने दोनों में ही कोई अमल नहीं करता। ना शपथ पे कॉन्स्टिट्यूशन पर जो शपथ लेता है ना उस पर कोई अमल करता है, ना कोई वादा करके कोई अमल करता है। सच्चाई यही है। शपथ लिया जाता है निभाने के लिए, प्रॉमिस किया जाता है, जो वादा वो टूट जाता है, वो निभाया नहीं जाता है। जो प्रॉमिस होता है वादा, बेकार वाला बात है, ऐसे वादा निभाना चाहिए। प्रॉमिस का माने होता है जो आप इलाका में काम करना चाहिए, इसलिए प्रॉमिस में और शपथ में डिफरेंस है। शपथ माने कोई भी हो, टीएमसी, कांग्रेस, सीपीएम, सबके लिए काम करना है। आसनसोल नगर निगम के शपथ ग्रहण समारोह की अधिक जानकारी के लिए हमारे साथ बने रहें। इस छोटे से घर में एक महल सी शान है। ये घर सिर्फ घर नहीं, ये घर मेरी जान है। हर घर की कहानी में यहां रहने वालों के निशान है। ये घर सिर्फ घर नहीं, ये घर मेरी जान है। घर में कदम रखते ही मानो सब कुछ आसान है। ये घर सिर्फ घर नहीं, ये घर मेरी जान है। इन दीवारों से जुड़ी इस परिवार की मुस्कान है। ये घर सिर्फ घर नहीं, ये घर मेरी जान है। आसनसोल कोर्ट के घड़ी टावर के पास बीजेपी ने विरोध सभा आयोजन की। काकोली घोष, भृंगू ठाकुर, बप्पा चटर्जी, अभिजीत आचार्य, चैताली तिवारी, गौरव गुप्ता और कई गणमान्य व्यक्ति डेपुटेशन दिते गेছি। কত সুন্দর আমাদের
পুলিশ প্রশাসন, আমাদের এখানকার আইনমন্ত্রী, শ্রমমন্ত্রী, আমাদের পুলিশ মন্ত্রী, তিনি পুরো পুলিশ ফোর্স লাগিয়ে দিয়েছেন 5 জনকে আটকানোর জন্য 500টা পুলিশ ফোর্স। আরে সেই পুলিশ ফোর্সকে নিয়ে যেতেন সব বুথে বুথে, দাঁড় করিয়ে দিতেন। সেখানে যদি ক্ষমতা হতো, সেটা করতে পারেননি। আমরা সাধারণভাবে ডেপুটেশন জমা দিতে গেছি প্রশাসনের জন্য, যে নির্যাতন প্রত্যেক করিয়ে তারপরে জিতেছি। আর ক্ষমতা না থাকলে বেরিয়ে আসুন শপথ গ্রহণের ওখান থেকে। আমরা যারা জিতেছি ভোটে, আমরা যারা 56 না করে জিতেছি, তারা গিয়ে ভোটে ওখানে শপথ দেবো। ক্ষমতা থাকলে চলে আসুন এইখানে, নাহলে শুধু শুধু মিথ্যা আপনারা ওখানে শপথ গ্রহণ করবেন না। গীতায় হাত রেখে মিথ্যা প্রশাসন করবেন না। যদি আপনারা 10 বছর উন্নয়ন করেছিলেন, তাহলে কেন এক একটা বুথের সামনে 25টা করে 30টা করে ছেলেকে মদ খাইয়ে পয়সা দিয়ে 504 টাকা, 400 টাকা, 300 টাকা দিয়ে বিক্রি করে নিয়েছিলেন? ওরা নিয়ে দাঁড় করিয়ে ভোট করেছেন। কোনো একটা ক্যান্ডিডেট, আমাদের যতগুলো ক্যান্ডিডেট তো ছেড়ে দেন, আপনাদের তো হিম্মতও নেই, আপনাদের তো ক্ষমতাও নেই, আপনাদের তো ভোটের পাটাও নেই। একজন বিধায়িকা, তাকে পর্যন্ত আপনারা গৃহবন্দী করে রেখে দিয়েছেন, কারণ ভোট হতে দেওয়ার মতো আপনাদের সেই ক্ষমতা আপনাদের কাছে ছিল না। আমরা যারা প্রার্থী হয়েছিলাম, নিজেরা দাঁড়িয়ে থেকে আমরা বুঝে আমরা লড়েছি, কিন্তু আপনারা 25টা করে 30টা করে ছেলেকে দাঁড় করিয়ে রেখেছেন মদ খাইয়ে, যাতে এক একটা প্রার্থী কোনো বুঝে ধরতে না পারে, এক একটা প্রার্থী যাতে কোনো বুঝে প্রশাসন হচ্ছে দেখতে না পারে। প্রত্যেকটা প্রার্থীর পিছনে পিছনে লোক লাগিয়ে রেখে দিয়েছিলেন। এর নাম উন্নয়ন, এর নাম উন্নয়নের আর এক নাম মমতা ব্যানার্জি। মনোনিয়াকে এখান থেকে জিজ্ঞেস করছি আমি একজন মহিলা হয়ে, আপনারা যারা এখান থেকে ডিজে বাজিয়ে পতাকা উঠিয়ে যাচ্ছেন না তৃণমূলে, সবাইকে বলছি আসুন একবার চোখে চোখ মেরে তাকিয়ে বলে যান একবার আপনারা কি হিসাবে আপনারা ভোটটা ওখানে করেছিলেন। 12 তারিখে ভোট, 13 তারিখে আমাদের সবার রেজাল্ট বেরিয়ে গেছে। এখান থেকে এ জিতে গেছে, ওখান থেকে এ জিতে গেছে। কত ভোটে কে জিতেছে 13 তারিখে তার সিট বেরিয়ে গেছে। উন্নয়নে আর এক নাম মমতা ব্যানার্জি। আর যে शपथ ग्रहण समारोह बीके सिंह, सीताराम, सुरजीत सेन गुप्ता के अनुसार शपथ ग्रहण समारोह के समापन आज पटाखा के साथ हर्षोल्लास और रविंद्र भवन के प्रांगण में 106 पार्षदों की पारंपरिक सम्मान प्रणाली के बीच हुआ। अधिकांश निर्वाचित पार्षद निर्धारित समय के भीतर पहुंचे। भारी भीड़ ने श्री अभिजीत घटक और पार्टी के कुछ अन्य नेताओं का इस दौरान सुरक्षा के पर्याप्त इंतजाम भी थे। यहां रविंद्र भवन के बाहर ड्रोन कैमरे का भी इस्तेमाल किया गया था। महिला लड़ाकू बलों को भी तैनात किया गया था ताकि इंतजाम में कोई गड़बड़ी ना हो। शपथ ग्रहण समारोह सुबह 11:42 से शुरू हुआ और दोपहर 12:11 पर समाप्त हुआ। यह 10-10 पार्षदों के समूह में आयोजित किया गया था। इससे पहले निर्वाचित पार्षदों ने कड़ी सुरक्षा के भीतर रविंद्र भवन में के हॉल में प्रवेश किया। श्री बाबुल सुप्रियो, मलय घटक उपस्थित थे। तापस बनर्जी, सीईओ नितिन सिंघानिया, पुलिस आयुक्त डीएम अरुण प्रसाद, मेयर विधान उपाध्याय, अध्यक्ष अमरनाथ चैटर्जी, नामित डिप्टी मेयर वशीमुल हक, अभिजीत घटक और कई अन्य लोग। कई गणमान्य व्यक्तियों ने हॉल के अंदर सभा को संबोधित किया। इसमें श्री मलय घटक, विधान उपाध्याय अमरनाथ चैटर्जी, सीईओ नितिन सिंघानिया आदि शामिल हैं। नितिन सिंघानिया जी, যিনি কমিশনার আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশন, এছাড়াও নবনির্বাচিত আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের কাউন্সিলরবৃন্দ, জেলা পরিষদ, দুর্গাপুর মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের মেয়র, ডেপুটি মেয়র এবং চেয়ারম্যান সবাই আজকে উপস্থিত আছে। আসানসোলের জন্য
আজকে কিন্তু একটা নতুন দিন। আজকের দিনে আগামী 5 বছরের জন্য আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের যে বোর্ড, সেই বোর্ডে যারা সদস্য অর্থাৎ কাউন্সিলর তারা শপথ নেবেন, মেয়র, চেয়ারম্যান সহ বাকি যারা রয়েছেন তারা শপথ নেবেন এবং আজকের থেকে পথ চলা শুরু হবে। আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশন আপনারা জানেন যে ওয়ার্ড আছে, কিন্তু এরিয়া ওয়াইজ আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের এরিয়া কলকাতার থেকেও বেশি। তাই এই বিরাট এলাকা জুড়ে যে উন্নয়নের কাজ, সেই উন্নয়নের কাজ যাদের হাতে ন্যস্ত হবে, আমি আশা করব আগামী 5 বছর এই উন্নয়নকে আমরা আসানসোল এলাকায় ছড়িয়ে দিতে পারব এবং বিধান উপাধ্যায় এবং স্বাভাবিকভাবেই শপথ খালি সময়ের অপেক্ষা। তার নেতৃত্বে আগামী দিনে আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশন আরও ভালো কাজ করবে, আরও উন্নয়নের কাজ করবে, এটা আমি আশা করি। এবং আমাদের নেত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায়, আমাদের মাননীয় মুখ্যমন্ত্রী, তার প্রায় 74টা প্রকল্প আছে, যে প্রকল্পগুলো প্রত্যেক মানুষের কাছে পৌঁছে দেওয়া। দুয়ারে সরকার যেমন হয় সেইভাবে দুয়ারে কর্পোরেশন তৈরি করে যাতে কর্পোরেশনের এলাকায় যারা বসবাস করেন তাদের বাড়ি বাড়ি পরিষেবা পৌঁছে দেওয়া যায়, সেটাই হবে আগামী দিনে আমাদের লক্ষ্য। আমি কর্পোরেশনের নতুন বোর্ডের উপরে এই আশা রেখে যারা উপস্থিত আছেন নবনির্বাচিত কাউন্সিলর, তাদের শুভকামনা করে এবং তারা যে এলাকার থেকে নির্বাচিত হয়েছেন সেই এলাকার মানুষকে পরিষেবা দেবে। অনারেবল কমিশনার অফ পুলিশ উনি ছিলেন, কিন্তু একটা ডিসি ছিল বলে উনি বেরিয়ে গেছেন। আমি স্বাগত জানাচ্ছি অনারেবল ডিস্ট্রিক্ট ম্যাজিস্ট্রেট অরুণ প্রসাদ স্যারকে, স্বাগত জানাচ্ছি এডিএম জেনারেল অভিজিৎ শেওয়ালে, আমি স্বাগত জানাচ্ছি এসডিও আসানসোল শ্রী অভিজ্ঞান পাঁজা সাহেবকে, অনারেবল মেয়র দুর্গাপুর মিউনিসিপ্যাল অভিভাবক মলাজা রয়েছে, মলাজাকে আমার প্রণাম। সভাধিপতি আছে, অমরদা আছে, আমাদের দুর্গাপুরের ডেপুটি মেয়র বৌদি আছে, মেয়র আছে, আমাদের অভিজিৎ ঘটক আছে, ডেপুটি মেয়র আছে, ওয়াসিম হক আছেন এবং আমাদের ডিএম সাহেব আছেন, এডিএম সাহেব আছেন, সমস্ত আধিকারিকরা আছেন, কমিশনার সাহেব আছেন এবং 106টা ওয়ার্ডের সমস্ত কাউন্সিলররা আছেন এবং বিভিন্ন জায়গা থেকে যে প্রতিনিধিরা আসছেন সকলকে আন্তরিক অভিনন্দন, প্রীতি, শুভেচ্ছা রইল। আমি যে আপনারা যেভাবে আমাকে আস্থা এবং ভরসা রেখেছেন, আমাদের সকলেরই প্রিয় নেত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায় এবং আমাদের নেতা অভিষেক বন্দ্যোপাধ্যায় যে আস্থা রেখেছেন এবং আসানসোলের মানুষ যেভাবে আমাদের পূর্ণ সমর্থন করেছেন, আমি আপনাদের আস্থা এবং ভরসা নিশ্চিতভাবে আমরা যারা আমাদেরকে যাদেরকে আপনারা দায়িত্ব দিয়েছেন আসানসোল কর্পোরেশনের, আমরা নিশ্চিতভাবে আপনাদের সাথে থাকবো এবং পাশে থাকবো এবং একটা সুন্দর আসানসোল, একটা পরিচ্ছন্ন আসানসোল, যানজট মুক্ত আসানসোল আমরা নিশ্চিতভাবে আমরা চেষ্টা করব করার। তাই সকলকে আপনারা একটু ধৈর্য ধরবেন, আমরা সকলে আপনাদের বাড়ির ছেলে, পাড়ার ছেলে, একটু ধৈর্য ধরবেন এবং আমাদের প্রতি আস্থা রাখবেন। আমরা নিশ্চিতভাবে আসানসোলকে সুন্দর এবং পরিচ্ছন্ন মুক্ত করব এবং আসানসোলে দৈনন্দিন যেগুলো আমাদের অসুবিধার মধ্যে আমরা পড়ি, আমরা সকলে মিলে আসানসোলকে সুন্দর করব। সকলকে ধন্যবাদ রইল, সকলে সুস্থ থাকবেন, ভালো থাকবেন আর আসানসোল কর্পোরেশনের প্রতি আস্থা রাখবেন, ভরসা রাখবেন। আসানসোল কর্পোরেশন আসানসোলের সমস্ত নাগরিকের, সমস্ত জনগণের যে কোনো সময় যদি যে কোনো দরকার পড়ে আপনারা নিশ্চিতভাবে আমাদেরকে বাড়ির পাড়ার ছেলে হিসাবে আমাদের কাছে আসবেন, আমরা নিশ্চিত আপনাদের সহযোগিতা করব। ধন্যবাদ, নমস্কার। পশ্চিমবঙ্গ সরকারের মন্ত্রী মাননীয় মলয় ঘটক মহাশয় উপস্থিত রয়েছেন, আমাদের আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের নবনিযুক্ত মেয়র সাহেব উপস্থিত রয়েছেন, কমিশনার সাহেব রয়েছেন, এডিএম জেনারেল সাহেব রয়েছেন, দুর্গাপুরের মেয়র রয়েছেন এবং এক্স সেন্ট্রাল মিনিস্টার বাবুল সুপ্রিয় মহাশয় রয়েছেন, অভিজিৎ ঘটক আছে, ওয়াসিমুল হক রয়েছেন
এবং সর্বোপরি নবনির্বাচিত কাউন্সিলররা রয়েছেন যারা আজকে শপথ নিয়ে আসানসোলের সেবার কাজে নিজেরা নিযুক্ত হতে পারবেন, এবং প্রেসের বন্ধুরা রয়েছেন এবং শহরের বিশিষ্ট মানুষজন রয়েছেন। আমাদের ভিসি দাসন রয়েছেন, আমাদের ভিসি সাহেব রয়েছেন, ভিসি সাহেব এসেছেন, আমরা খুবই আপ্লুত ওনার উপস্থিতিতে, এবং শহরের বিভিন্ন মানুষ উপস্থিত হয়েছেন আজকের এই বর্ণময় অনুষ্ঠানটাকে শোভাবর্ধন করার জন্য। আমাদের এই আসানসোল শহরের পরিকাঠামোটা সত্যিকারে এক বিচিত্র পরিকাঠামো, যেখানে এতগুলো এমএলএ রয়েছেন, যাদের আর্থিক হরেরাম সিংয়ের মতন লোক রয়েছে, ভাই বন্ধু নরেন রয়েছে, মলয় ঘটক মহাশয় রয়েছে, হ্যাঁ, আমাদের বিধায়ক তাপস বন্দ্যোপাধ্যায়ের টাকা আসানসোল মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনের অন্তর্ভুক্ত একটা কনস্টিটিউয়েন্সি রয়েছে, 4-5টা কনস্টিটিউয়েন্সির মন্ত্রী রয়েছে। আমার মনে হয় আসানসোল শহরের ব্যর্থতা, আসানসোল শহরের দুঃখ, আসানসোল শহরের যে কষ্ট ছিল, সেই কষ্টগুলো আগামী দিন আমরা সকলে যারা উপস্থিত রয়েছি, যারা উপস্থিত হতে পারিনি, তাদের সকলের হাত ধরে সেই সমস্ত জায়গাগুলোকে আমরা দূর করতে পারবো। এবং আমরা নতুন আসানসোলে যে ম্যানিফেস্টো আমাদের মন্ত্রী সেদিন প্রকাশ করেছিলেন, সেই ম্যানিফেস্টো অনুযায়ী যেন আগামী 5 বছরে ঠিক ফলপ্রসূ হয়ে আমরা যেন মানুষের দরজায় গিয়ে বলতে পারি যে আমরা এই কাজটা করেছি, আমাদের আপনারা আশীর্বাদ করুন। आसनसोल नगर निगम के शपथ ग्रहण समारोह की अधिक जानकारी के लिए हमारे साथ बने रहे। एंजल विद्या मंदिर, a sure way to success. We provide classes class 8 to 10, class 11 and 12, science, arts, commerce, graduation, honors and program. We also provide all types of competitive classes like SSC, Rail, WBCS and state level exams. For further information, please contact 9932864067 or 8116183079. मिस्टर बाबुल सुप्रियो ने बंगाली में एक गाना गाया जिसे बहुत सराहा गया। कुछ महीने पहले ही उन्होंने बीजेपी से इस्तीफा देने के बाद टीएमसी का रुख किया। आज এই দিনটাকে মনের খাতায় লিখে রাখো, আমায় পড়বে মনে, ওনাকে পড়বে মনে, আছে দূরে যেখানেই থাকো। আজ এই দিনটাকে মনের খাতায় লিখে রাখো, আমায় পড়বে মনে, আছে দূরে যেখানেই থাকো। ও লা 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 লা, ও লা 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 লা। অনেক ধন্যবাদ। Thank you so much and congratulations to Vidanda, Mohanada and Molayda for being here. Thank you. ধন্যবাদ। Coaching for medical entrance exam by D.K. Lal sir. For further information, please contact 9832824975. बढ़ाकर नदी में डूबी उस नाव में 18 से ज्यादा लोग डूब गए। हादसा धनबाद जिले के बारबेंडिया और जामताड़ा जिले के वीर गांव श्यामपुर घाट के बीच हुई। नाव में सवार लोग निरसा से जामताड़ा जा रहे थे। उस नाव में यात्रियों के साथ 6 साइकिलें थीं। मरने वालों की संख्या बढ़ सकती है। झारखंड के धनबाद जिले के बारबंदिया और जामताड़ा जिले के बीच बड़ी संख्या में लोग नाव से यात्रा करते हैं। शाम करीब 4:30 बजे निरसा बारबेंडिया घाट के लोग नाव से जामताड़ा जा रहे थे। नाव नदी के बीच में पलट गई। नाव में सवार लोग डूब गए। झारखंड मुक्ति मोर्चा के नेता अशोक मंडल ने कहा कि नाव बढ़ाकर नदी में डूब गई है। बचाव और राहत कार्य जारी है। नाव के डूबने
का कारण आंधी पानी बताया जा रहा है। गुरुवार शाम करीब 5 बजे हवा और गरज के साथ बारिश हुई। नाव नदी के बीच में ही थी, तभी तेज हवाओं के साथ बारिश होने लगी। तेज हवाओं के कारण नाव डूबी। गुरुवार शाम जामताड़ा धनबाद सीमा पर बारबंदिया ब्रिज के पास एक नाव के डूबने से कम 18 लोगों के लापता होने की खबर है। हालांकि देर रात तक हादसे में कोई डूबता नहीं पाया गया है। इधर से जामताड़ा ये शायद लास्ट नाव था जो जामताड़ा के लिए। तो अभी हम लोग निरसा विधानसभा का जानकारी ले रहे हैं कि निरसा विधानसभा का हम लोग का कोई उसमें सवार था क्या नहीं। तो ये हम लोग लगातार कोशिश कर रहे हैं जानने का। और अगल बगल में जो घाट सब है, सब गांव से निकल गया है घाट में, कि कहीं मतलब किसी घाट में आके अगर उस तरह का कोई मतलब मिल जाए तो उसका भी हम लोग चारों तरफ से जानकारी दे दिए हैं खोजने के लिए। छात्र चलने नहीं देंगे जब तक ये पुल बनाने का मतलब घोषणा नहीं करते हैं। और जो अभी तो कुछ नहीं बोल पा रहे हैं, सुरक्षित निकले सब। हम यही भगवान से प्रार्थना करते हैं कि सब सुरक्षित निकले, उसके बाद फिर हम सरकार से बात करेंगे। और अधिक खबरों के लिए बने रहिए हमारे साथ। मिलते हैं छोटे से ब्रेक के बाद। Biofina. Drink healthy, stay healthy. Prevention is better than cure. Always cover your mouth and nose while sneezing. Wash your hands regularly. Use sanitizer. Avoid contact with others. Wear mask. Avoid social gathering. Don't touch your eyes and mouth frequently. Issued in public interest by Biofina. Drink healthy, stay healthy. For trade inquiry, mail care@rkmgroup.in. Contact toll-free number 1800-258-7060. दुर्गापुर से रोहित मोहनाका के अनुसार रूस द्वारा यूक्रेन पर किए गए हमले के बाद पश्चिम बर्धमान जिले से यूक्रेन में मेडिकल की पढ़ाई करने गए कई स्टूडेंट फंस गए, जिसके बाद यहां उनके परिजन चिंतित हैं और वहां मेडिकल स्टूडेंट्स घर वापस आने के लिए परेशान हैं। पश्चिम बर्धमान जिले के 5 से अधिक छात्र यूक्रेन में फंसे हैं। उनके परिजन ने सरकार से आवेदन किया कि उनके बच्चों को सुरक्षित वापस लाया जाए। पश्चिम बर्धमान जिले के दुर्गापुर से मेडिकल की पढ़ाई करने गए 5 से अधिक छात्र यूक्रेन के नेशनल मेडिकल यूनिवर्सिटी के हॉस्पिटल में फंसे हैं। ये सभी देश वापस लौटना चाहते हैं। छात्रों के परिजन दूतावास से संपर्क कर विशेष चार्टर फ्लाइट से बच्चों को देश वापस लाने की गुहार लगा रहे हैं। बता दें कि दुर्गापुर स्टील टाउन निवासी राहुल प्रसाद रॉय, शुभजीत सिन्हा, नेहा खान, जन्नत खान सहित 5 छात्र मेडिकल की पढ़ाई करने यूक्रेन नेशनल यूनिवर्सिटी गए थे। हमारी बेटी जो है यूक्रेन में है, MBBS कर रही है, 3rd ईयर की छात्र है वहाँ पे। और स्थिति 2 दिन से ज़्यादा वहाँ की गड़बड़ है, जिस कारण हम लोग बहुत चिंतित हैं। और सरकार से हम लोग ये भी निवेदन कर रहे हैं कि उन लोगों को, जितने भी हमारे भारतीय छात्र वहाँ फंसे हुए हैं, हमारी बेटी भी है, उसमें जल्द से जल्द उन लोगों की लाने की व्यवस्था की जाए। क्योंकि अभी फ्लाइट तो पूरा बंद हो गया है, हम लोग बहुत चिंता में पड़े हुए हैं। फ़ोन में अभी फ़िलहाल बात हो रही है, मगर अगर वहाँ की करंट या फिर इंटरनेट काट दी जाएगी तो फिर बात होनी बहुत मुश्किल हो जाएगी। इसके लिए बहुत चिंता में है हम लोग, हमारा परिवार पूरा चिंतित है। और सरकार से बस यही निवेदन करना चाहते हैं, भारत सरकार से, कि जल्द से जल्द हमारी बेटी को और हमारे देश के सभी बच्चों को भारत लाने की व्यवस्था की जाए। क्योंकि सभी के गार्जियन से हम लोग संपर्क कर रहे हैं, उत्तर प्रदेश के कई गार्जियंस भी फ़ोन कर रहे हैं, एम्बेसी से भी कुछ खबरें आई है, मैसेज आई है। तो उस तरह की सिर्फ दिलासा देने से काम नहीं चलेगा, इसमें गंभीरता दिखानी पड़ेगी सरकार को और वहाँ फंसे छात्रों को जल्दी से लाने की व्यवस्था की जाए। यही हम लोगों की मांग है, बहुत चिंतित है हम लोग। और अधिक खबरों के लिए बने रहिए हमारे साथ। मिलते हैं छोटे से ब्रेक के बाद। Like, share and subscribe and forward YouTube channel News Moment. For more details and for advertisement, contact editor 956383. आसनसोल के
कुलसी थाना के चौरंगी चौकी स्थित रामपुर चेक पोस्ट पर MVI कार्यालय द्वारा शुक्रवार सुबह की गई छापेमारी के दौरान गायों से लदे 4 कैंटीन ट्रकों को जब्त किया गया है। ट्रक का दरवाजा बंद कर गायों की तस्करी की जा रही थी। ट्रक ड्राइवर ने कहा कि वह गाय खरीदता है और बेचता है, वह एक पशु व्यापारी है। अब बारी आज के SMS of the moment की। When a man takes an oath, he holding his own self in his own hand, like water, and if he opens his fingers, then he don't hope to find himself again. जब एक आदमी शपथ लेता है, वह अपने आप को अपने हाथों से पकड़े रहा पानी की तरह, और अगर वह अपनी उंगलियां खोलता है तो उसे खुद को फिर से खोजने की उम्मीद करने की जरूरत नहीं है। खबरों का सिलसिला यहीं समाप्त होता है। वक्त हो गया है आपसे विदा लेने का, लेकिन उससे पहले प्लीज लाइक, शेयर एंड सब्सक्राइब आवर YouTube चैनल एंड डोंट फॉरगेट प्रेस द बेल आइकन फॉर फर्दर नोटिफिकेशन।